मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे छा कतो आपण समाजेर संत महाराज लोक आज लिंगसुरेम आयते, लिंगसुरेरो आपण समाजेरो महाराज श्री श्री सिद्धलिंग स्वामी महाराज मठेमाई आपण समाजेर घणे लोक महाराज भळेते, वत घण आचेती भोग लागी। आपण संत महाराज लोक ओरमाई से भळन पूजा किदे। हनुज अब आपणो जो पूजा करो जो भोग लगाड़ो जको श्री बळीराम महाराज छ, वत विठ्ठल महाराज छ, जयसिंग महाराज छ, लोकेश महाराज छ, अनिल महाराज छ, अनिल साहब छ, मुरारी बापू छ, जयसिंग महाराज छ, घणे लोक महाराज लोक छ, केई नाम भूलगो तो माफी करणो। आपण याडियो बी छ वत, लता याडी, कला याडी से, जयश्री याडी से छ। अब काई बार आपण समाजेरो जो महाराज छ, बळीराम महाराज काई बार भगवानेर विनंती कररो छ, भोग लगाड़न और विनंती भगवाने पूछलो, हम प्रार्थना मांगछा। जय सेवालाल, जय सेवालाल। अरे आम्ही विजय कर जगत जननी जगदंबा, सोनेर मर्यामा, वाळेर मर्यामा, हजार हातेर मर्यामा, हाक मारवत प्रसन्न वेवाळ मर्यामा, ये गोर समाजेर देवी जगत जननी महाकाली महासरस्वती महालक्ष्मी अनेक रूप धारण करेवाळ भगवती सेवालाल महाराजेन जन्म देवाळ देवी, ये भाविक भक्त लोक लिंगसूर मठार माई बापूर मंदिर माई तारी नामेर मेवा मस्त भोग लगाए, तार धोळे धोळे गोष्ट करते। जय सेवालाल, जय सेवालाल, सद्गुरु करतार बाबा सेवालाल मोतीवाळा। निरंकारी निर्भेदी अखंड पारब्रह्म प्रचारी, भरोसो भारी, चढे घोडे पा सवारी। भाविक भक्त लोक इच्छा पूर्ण कर, मनोकामना सिद्ध कर, हाते छाया माते प्रकाश। कटक नदी थोपेवाळा, नवमण जेर पचावाळा, नरेर नारी करेवाळा, भुंयार मातो तोडेवाळा। ये भारत खंडेर से भाविक भक्त लोक तार आशा करत, सेर आशा पूरी कर। ये लिंगसूर सिद्धलिंग स्वामी बापूर मठार माई तारे नामेरो पंच प्रकार 36 भोजन मेवा मस्तन कड़ाव प्रसादे भोग लगाए। इंदोर कार्य सिद्ध कर, ये धर्म सभार जय कर, अंदोर जो विचार छ, अंदोर तार आशीर्वाद कृपा रखा, तन मन धनेती आपे नामेर मेवा मस्तन कड़ाव प्रसादे भोग लगाए, तार धोळे धोळे पुष्ट कर। जय सेवालाल। जय सद्गुरु करतार बापू रामराव महाराज। निरंकारी निर्भेदी अखंड पारब्रह्मचारी, भरोसो भारी, चढे घोडे पा सवारी, दया कृपा कर मेर कर, तार भाविक भक्त लोक तार आशा करते रच। सारी धर्मेर संकट दूर करेवाळा, धर्म जागृत करेवाळा भगवान, आज ये भाविक भक्त लोक सेवालाल बापूर पालेर माई तीन देवळी करन ये गोर समाज तार आशा करन, तारे सेवा भायार सातेर माई तारे नामेर भी सकर शेरडी घी नारळ प्रसादे भोग लगाए, इसे भक्त लोक पर साधु संते पर सदा भाया तार आशीर्वाद कृपा रखाड़, आपे नामेर भोग प्रसादे पूजा, तार धोळे धोळे पुष्ट कर। जय राम, जय राम। जय। संत शिरोमणि सेवालाल महाराज की जय। संत तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोले भाई सब साधु संतन महाराज की जय। ಅಖಿಲ ಕರ್ನಾಟಕ ಬಂಜಾರ ಧರ್ಮಗುರುಗಳ ಮೂರನೇ ಹಬ್ಬ ಪೂಜಾ वेगो।